चलिए आज एगो भगवान एगो अढ़ैया के कथा सुनावत तनी भोजपुरी में। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम। एगो किसान रहलन, तो किसान के 3 गो लड़का रहेलो। 2 जना तो काम धंधा करेलो, आ जिन बहुत ढेर खास 2.5 किलो खास एक बेर 2.5 सेर। उनका नाम पड़ गल अढ़ैया। केहू उनका के अढ़ैये के नाम से चल करे। उनका 3 बेरा चाहिए 2.5 सेर खाना, आ काम धंधा कुछ ना करस। तो किसान तो जितना दिन जिंदा रहलन उतना दिन तो खियौलन, आ मर गईलन। ओकरा बाद तो उनकरा के भाई भौजाई कहे कि काम कर, 2.5 सेर खइब, काम ना करब। आ कोनो काम ना करस, खा ले से खा के सुत जास, केनियो घूमे चल जास। तो ये करते करते कुछ दिन बीत गए। आ रोज भाई भौजाई उनकर कहे कि तू काम कर, ना तो तार खाना बंद हो जाए। तो लास्ट में भाई भौजाई उनकरा के छोड़ देलक, खाना ना देलक। तब वो एक दिन घर से निकल गईलन। कुछ दूर जात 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 गईलन तो एगो साधु संत के मठिया रहे। वही में साधु संत रहत रहे। तो वही मठिया में जाके बैठलन। तो एगो साधु बाबा निकलन में से संत, तब पूछा कहलन कि ए बेटा तू हेजा काहे बैठल बार। तब अपन कहानी बतावलन कि बाप मातारी तो मर गइल बा, आ भाई भौजाई हमरा के घर से निकाल देले बा। पूछलन संत की तार का नाम है। तो बतौलन अढ़ैया। उनका 2.5 सेर खास से उनका नाम पड़ गए अढ़ैया। तो संत बाबा से बतौलन कि हमार नाम है अढ़ैया। अढ़ैया से पूछलन संत बाबा कि ए बेटा तू कुछ काम धंधा जाने लो। तो अढ़ैया तो कहलन कि ना हम तो कुछ काम धंधा ना जाने नी। तो यही मठिया में तू रह, काम धंधा कुछ करी हो, आ यही में रह, खाना खई हो रह। तो अढ़ैया कहस पूछस कि ए बाबा 3 बेरा खाना मिली न। उनका तो खाने के चिंता रहे, जहाँ रह तहाँ खाने के चिंता रहे। तो संत बाबा कहलन, साधु संत बाबा कि हाँ 3 बेरा खाना मिली, खाना के कोनो चिंता नहीं है। जब भंडारा चलेला भर पेट खाना खई है 3 बेरा, आ काम कुछ करी हो। तो कहलन कि हमसे तो काम ना होला। तो साधु बाबा कहलन कि तू गाय के चरई हो, खड़ा रही हो। तब कहलन कि हाँ आतना तो हो जाई। तो गाय सन के चरावस, मठिया में खड़ा रहस, गाय सन के सेवा करस, उतने करस। जब भंडारा होखे तो अपन खाना खा लेस, आ खा के फिर अपना काम में लग जास। वही करते करते एक दिन एकादशी आ गई। एकादशी के दिन तो मठिया में संत लोग खाना ना खाला, उपवास करेला। वो दिन चूल्हा ना जरेला। तो सवेरे गईलन खाना रसोईया के लगे खाना खाए खातिर भंडारा में। तो रसोईया तो कहता खाना नहीं खे बनल आज के तो भंडारा ना हुई, आज के एकादशी हवे तो आज के चूल्हा ना जरी, आज के खाना ना बनी। तब तो उनका बिना खले रहले न जा अढ़ैया के। तो फिर जाके संत बाबा से कहलन ए बाबा रसोईया कहतरन कि आज के भंडारा ना हुई, आज के चूल्हा ना जरी, तो हमरा से तो बिना खले ना रहल जाई। तो कहलन संत बाबा कि तू का कर, जाके रसोईया से बोली हा कि जितना तहरा खोराकी लागी उतना तरह के दाल चाउर आटा मर मसाला सब दे दे। और तू ले जाके नदी के किनारे बनई ह, आ बना के पहले खई ह। जौन पहले भगवान के भोग लगई ह, ओकरा बाद खई ह। वो तो भगवान के भोग लगावल देखले ना रहलन। अब संत बाबा कह देलन। तो जाके वो रसोईया से दाल चाउर आटा सब मर मसाला मंगलन, आ मांग के
चल गलन नदी के किनारे। और वही जा चूल्हा बार के ईटा के बनावलन, खाना बनावलन। और अपने खाए के आगे संत बाबा कहलेलन, गुरु बाबा तो कहलन कि पहले भगवान के खाना भोग लगा के तब तू खइह। तो भगवान के तब भोग लगावल कोई देखले ना रहलन भोग केंग लागेला। वो तो खाना बना दहलन, छिपा में काट दहलन। आ काट के कहतरन कि राजा राम आइए, सीता साथ लाइए, मेरे भोजन को भोग लगा जाइए। यही में भूकस सुबेरे से खाना बनावल उनकर, शाम हो गल, भूकत भूकत शाम हो गल। तब भगवान जी राम जी का कहने कि अब तो ना गईले, ये तो अढ़ैया खाना खाई ना, आई तो दिन भर भूकते बा। कि राजा राम आइए, सीता साथ लाइए, मेरे भोजन को भोग लगा जाइए। हार पाच के भगवान जी आईने, राम जी आईनी, सीता जी आईनी, लक्ष्मण जी आईनी, आ बजरंग बली आईनी। ये 4 आदमी आई, आया के खाना खैलक। तो अढ़ैया के तो खाना उड़ा गई सब, अढ़ैया तो खाना खैलन ना। तो राम जी से कहता रन कि हम तो 2 आदमी के बोलावत रहनी हैं और 4 आदमी के लेके आईनी, तो हमार तो खाना उड़ा गए। तो भगवान जी हंसत नहीं बोल कि देखो है कर। राम जी मने मन मुस्काता नहीं, ये भक्त के देखो। जाके संत बाबा से कहलक अढ़ैया कि राम जी तो 4 आदमी के साथ है ओनी है, राम जी ओनी है, सीता जी ओनी है, लक्ष्मण जी ओनी है, बजरंग बली ओनी है, कि सब आदमी ओनी हलो। आया के भोजन कहनी हलो। तो संत बाबा के, साधु बाबा के तो विश्वासे ना होत रहे। आ जाके रसोईया से कहलक 1 आदमी के तो दे रहा, तो 5 आदमी की आके खैलक। अब कि तू 10 आदमी के खोराकी दी। 10 आदमी के खोराकी ले ला और लेके जाके बनौलक। फेन एकादशी के दिन, कोनो एकादशी के दिन तो आश्रम में मठिया में खाना ना बनेला, चूल्हा ना जरेला। राशन लेके और फेन गैलन अढ़ैया नदी के किनारे, फेन खाना बनौलन। खाना बना के फेन बोलावत न राम जी के कि राजा राम आइए, सीता साथ लाइए, मेरे भोजन को भोग लगा जाइए। यही भूकस हर में सब भूकत रहियो कि राजा राम आइए, सीता साथ लाइए, लक्ष्मण साथ लाइए, बजरंग बली साथ लाइए, मेरे भोजन को भोग लगा जाइए। कहत रहलन। तले अब की त राम जी सब आदमी के, राम जी आईनी, सीता जी आईनी, लक्ष्मण जी आईनी, बजरंग बली आईनी, भरत जी आईनी, लक्ष्मण जी आईनी, उनकर तीनों माता लोग अइलक। तब तो देख के अढ़ैया औरी घबरा गल कि 4 आदमी के बोलावत नहीं तो 8 आदमी आवता, पूरा अपन गोष्ठिए लेके आवता। अढ़ैया जाके फेन संत बाबा से कहलक। तो संत बाबा कहलक लोग कि ई का करता, ई सब रसनवा ले जाके। तो आकि कहता कि भगवान जी आवता नहीं, खाना खा के जाता नहीं। तो फेन तीसरका एकादशी के दिन फेन रसोईया से 12 आदमी के खाना मांगलक। और फेन जाके अढ़ैया नदी के किनारे फेन खाना बनावत रहन। आ फेन बोलावत रहन कि राजा राम आइए, सीता साथ लाइए, लक्ष्मण साथ लाइए, बजरंग बली साथ लाइए, रे भोजन को भोग लगा जाइए। तो राम जी अब की पूरा अपन दौले लेके चलावा तनी खाना खाए। अपन तीनों माता के, भाई के, अपन परिवार जितना ओकर
हित समाजी रहे, सब केहू के लेके चल आवतनी। आ लुका के संत बाबा लोग देखत रहे कि झूठ बोलता कि सच बोलता। तो सच में सब लोग आके खाना खात रहे। तो संत बाबा देख के बहुत खुशी भल कि हमने के इतना पूजा पाठ कैनी सन, तो हमने के भगवान कहियो दर्शन ना देने, आई अढ़ैया के भगवान जी दर्शन दे देने। तो अढ़ैया सच्चा मन से भगवान जी के बुलावत रहे, ना खात रहे, बिना भोग लगौले अढ़ैया खाना ना खैलक। सुबेरे से शाम हो गए तो हार पछ के भगवान जी के आवे के पड़ल। सच्चा भक्ति रही तो भगवान जी जरूर आए। यही जब कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करें।